भाई बहन रियल लाइफ में है ना, वो करण नहीं है, वो किरण नहीं है। गुइयां फिल्म में जब ओला झापड़ मारे रहे हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लकर धकर 15 तारीख के लॉकडाउन लगा दिस क्रांति भैया हा। कहाँ? प्रभात, सिनेमा और जम्मो छत्तीसगढ़। इहाँ उहाँ के जात ले। हाँ, पूरा छत्तीसगढ़ में लॉकडाउन लगे हे। जी, आज से लॉकडाउन लागू हो गए हे और ये लॉकडाउन कतना दिन रही, वो आप मन डिसाइड करो। वैसे तो 21 दिन के 21 दिन के तो कम से कम लॉकडाउन हे। ओकर अलावा कतना दिन के रखना है लॉकडाउन ला, वो आप मन डिसाइड करो। जी, जी। त लकर धकर क्रांति भैया हा पहुँचे रहिस हे प्रभात टाकीज मा, अउ उहाँ लगे हावे लॉकडाउन के मया, जे हा 19-20 मा लगे रहिस हे संगवारी हो, ओकरे से रिलेटेड पिक्चर इहाँ लकर धकर लगे हे। लेकिन सर, हमन इहाँ देखत हन कोई सोशल डिस्टेंसिंग के पालन नहीं करत हे, का बात? नहीं, ये जो लॉकडाउन है ना, ये मया वाले है। अच्छा, मया वाला है। हाँ, मया में दूर नहीं जा सके आदमी, पास आना पड़ता है। ऐसे? तो ये लॉकडाउन मया के लिए। तो यही पाए के सब कोई सोशल डिस्टेंसिंग नहीं है, सब डिस्टेंसिंग कम करत है। जी, जी, अब पिक्चर के तो मैं बात ला नहीं करंव, काबर ओकर अनुभव आप मन ला इहाँ उहाँ के जात ले हे, लेकिन हमर जो हजारों दर्शक आप मन ला देखत हे, तो मन कहीं ना कहीं हीरो हीरोइन बने के चाह रखथे। त आप मन अपन चैनल के माध्यम से भी बतात रथव कि यहाँ पे ऑडिशन चलत हे, यहाँ पे ये लोकेशन हे और परफेक्ट चीज बताथव आप मन, काबर ऐसे ही अभिनय से जुड़े हुए हव। लेकिन हमर अभी भी जनता मन भटके भुटका हे, कंट्रोवर्सी में जियत हे, ओला निकालव भाई, माँ कसम। दू ठन पिक्चर ह उतर के चल दिस, कोनो ल पता नहीं चलिस। हाँ। वो तो लॉकडाउन लग गए, तेकर वजह से वो मया ह दिखत हवे। जैसे का होथे ना, हाँ, हाँ। मान लो खेती करना है, तो आज के आज खेती चालू नहीं कर सको, थोड़ा सीखे ल पड़थे। अच्छा। है नहीं? हाँ। वैसे ही अगर कोई मछली के बिजनेस करे रहे, कोई सब्जी उगात हे, सब्जी भी बोए ला पड़थे, पानी डाले ल पड़थे, खाद दे ला पड़थे, तब वो उगथे। हाँ। तोड़े ल पड़थे, हाँ। झाड़े धोए ल पड़थे, जी, ओकर बाद ओला लोडिंग करके मार्केट तक लाए ल पड़थे। कहे के मतलब ये है भाई कि कोई भी दुनिया में काम करो, ओकर पीछे मेहनत लगथे। मेहनत लगथे। अगर पिक्चर में एक्टर बनना है आप मन ला या पिक्चर में काम करना है तो पिक्चर देखना पड़ही ना पहले तो। जी, जी। हैं? एकर से पता चलथे कि फायदा का है, नुकसान का है। तो आप मन पिक्चर देखो, पिक्चर देख के आप मन डिसाइड कर सकते हो ना, ये अच्छा है, ये खराब है, मैं होते हूँ तो यहाँ ऐसे कर देते हूँ। हाँ। तो वो देखे के बाद ही डिसाइड होही। जी, जी, यही जी। पाए के अब आज से लगे है लॉकडाउन के मया जम्मो छत्तीसगढ़ में। अब डायरेक्टर कोन एकर, मुंबई से आया है, पहली बार छत्तीसगढ़ी पिक्चर बनाया है। ले। मुंबई का डायरेक्टर। ओकर काम ला देख के समझो, सीखो कि हाँ, कहाँ गलती करत हे, कहाँ नहीं करत हे। हाँ। सब आप मन देख के समझ के सीख सकत हे। एकर से फायदा ये है आप मन ला, हमन गला फाड़ के एकर नाम से चिल्लाथन, भविष्य में आप मन हीरो हीरोइन बनहू, कैमरा के सामने में कैसे फेस करना है, इतना सारा पब्लिक ला देख के कई झन मन हड़बड़ा जाथे, नहीं हड़बड़ा जाथे, का बोली कैसे बोली हो जाथे। कालेच मैं करण किरण के इंटरव्यू ले हूँ। अच्छा। ओमा जुबान ह लड़खड़ लड़खड़ करत रहिस हवे। और मैं ह सवाल ला उठाए रहे हूँ भाई बहनी ला लेके, बहुत झन कमेंट करत रहिस हे कि आप ओमन के पिक्चर आवत हवे, नाम ला नहीं लूँ मैं, हाँ, ओमन के पिक्चर आथे तो भाई बहन ला लेके रिलेशन में, एकर थोड़ा सा आप मन बताओ सर, का भाई बहन के साथ पिक्चर बनाना गलत है का? नहीं, गलत तो नहीं, मोला नहीं जी, लगे। थोड़ा गलत नहीं लगे मोला, ओकर रीजन। हे प्रभु! हे प्रभु! भाई बहन रियल लाइफ में है ना, हाँ, रियल लाइफ में रियल लाइफ में भाई बहन है, लेकिन कैमरा में जब आते हैं वो समय वो एक अलग आदमी है। जी। वो अलग कैरेक्टर है। वो करण नहीं है, वो किरण नहीं है, वो पिक्चर में जो नाम होही ओमन के वो है। वो है। वो अलग कैरेक्टर जीवत है। तो कैरेक्टर जब जीथा ना, जैसे अब मोर एक सीन कई फिल्म में होथे कि बाप और बेटा एक एक पिक्चर में, कई फिल्म में होथे। जी, जी। अब बाप गुंडा है, बेटा हीरो है, तब पीछे देखो, पीछे। हो सकत है ना। हाँ। अब रजनी झांझी जी है और लक्षित झांझी है, लक्षित झांझी हीरो करथे, हो सकत है ना किसी पिक्चर में रजनी झांझी या विलेन करे, हो सकत है। अब वो कंडीशन में अब बाप ला कैसे मारो यार, हो सकत है ना? बाप। अब वो छोड़ो यार, मैं कतना पिक्चर में विलेन बनता हूँ, मैं पुष्पेंद्र सिंह ला बहुत इज्जत करता हूँ, जी। गुरु तुल्य मानता हूँ, पैर छूता हूँ, रजनी झांझी जी ला बहुत इज्जत करता हूँ, पैर छूता हूँ, लेकिन जब फिल्म में मोर सामने आते हैं, मैं हाथ उठाता हूँ ओमन के ऊपर। अजय सहाय, डॉक्टर अजय सहाय, इतना सज्जन पुरुष, इतना अच्छा आदमी, गुइयां फिल्म में जब ओला झापड़ मारे रहे हूँ, तो मैं बार बार माफी मांगत रहे हूँ ओकर से। और लेकिन रियलिटी पिक्चर है, लेकिन पिक्चर है, करे ल पड़ता है। हाँ। तो पिक्चर एक अलग दुनिया है जी। जी, वहाँ कोई रिश्ता नाता नहीं है। जी। वहाँ जो कैरेक्टर कर रहा था वो रिश्ता है, वो नाता है। और वही सत्य है। वही। और अगर ये फील्ड में आप मन आहो तो आप मन के भी साथ ये होही। लॉकडाउन के मया लग गए आज से, तो आप मन जाओ, बगरा दो पूरे पिक्चर में, खचाखच भर दो पूरा टाकीज ला। पैर रखे के जगह नहीं है, माँ कसम गुलाल खेल के जाहूँ। 1700 पहली दे बर पड़ही आप मन ला, काबर कंपनी में ज्वाइन होना है ता, तब जाके। अउ ऐसे लगथे हमर दर्शक मन ला आप मन होली के बधाई नहीं दे हो सर। अरे हाँ यार, जम्मो दर्शक मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई। का है कि मैं होली, मोर सबसे फेवरेट फेस्टिवल है होली। हाँ। और ये साल मैं खेल नहीं पाया हूँ एक भी, इंडस्ट्री की तीन तीन होली। मैं हाँ कितना मिस करे हूँ भाई। तो मैं, मोर शूटिंग चलत रही, शूटिंग में रहे हूँ, तो तेही पाए के सॉरी, लेकिन होली के सबला बधाई, गाड़ा गाड़ा बधाई। मोर फेवरेट फेस्टिवल है होली, लेकिन ये साल मैं होली खेल नहीं पाया हूँ, काबर की शूटिंग चलत रही। जी जी, अगर संगवारी हो आप मन के भी फिल्म लाइन ला लेके कुछ भी चीज रथे त तड़फड़ सर जी के चैनल में जाके कमेंट कर दे कराओ, आप मन के जवाब हर लगातार मिल जाही। मिल जाही, हाँ। अउ वैसे तो कहीं भी घूम सकत हव, अच्छा अच्छा लोकेशन घूमे बर मिलथे। बना दूंगा। नहीं करे। संगवारी हो, भाई के चैनल जबर काम करत हे, एकदम गजब काम करत हे और पूरा छत्तीसगढ़ पिक्चर कल्चर सब ला बगरात हे, सब जगह आप मन तक एकदम तड़फड़ पहुंचात हे यार। हाँ। तो ये तड़फड़ चैनल ला ना लाइक करो, जी जी। सब्सक्राइब करो, वो घंटी एक ठन आथे, हाँ, हाँ। वो घंटी ल दबा दो। जी, धन्यवाद संगवारी हो। तड़फड़।